गुरुकुल प्रत्येक छात्र छात्री मानू जड़े भल मनीष हेबार उत्तम शिक्षा दि जाउछि। पुरी जिला ब्रह्मगिरी ब्लॉक सिनेमा हॉल छक निकटस्थ डीएवी गुरुकुल ठारे 77तम साधारणतंत्र दिवस पालन सहित गुरुकुलर द्वितीय वार्षिक उत्सव महा आडंबर पालन करा जायथिला। एही विद्यालयर अध्यक्ष रंजन कुमार चिन्हेरांक अध्यक्षतार मुख्य अतिथि भावे ब्रह्मगिरी ब्लॉक अतिरिक्त तहसीलदार देहुरी सार, सम्मानित अतिथि भावे ब्रजबंधु मल्लिक, साहित्यिक गवेषक ऐतिहासिक तत्व कवि विभुदत्त भिकारी चरण जेना, बेंटपुर ग्राम पंचायतर पूर्वतन सरपंच तथा युवनेता जीवेश कुमार राउतराय, पणसपड़ा महाविद्यालयर अवसरप्राप्त अध्यक्ष बिरंची नारायण परिडा, अवसरप्राप्त अध्यक्ष सुशांत कुमार परिडा, सुरेश चंद्र पृष्टि, अर्जुन दलाई और रंजन कुमार चिन्हेरांक सहित ब्रह्मगिरी ब्लॉक विशिष्ट व्यक्ति माने जातीय पताका धरी छात्र छात्री मानक सहित प्रातः भ्रमण में गुरुकुल ठारू श्री अलारनाथ मंदिर होई चापपोखरी होई नहरपदा बजार होई गुरुकुल रे पहुंची जातीय पताका उत्तोलन करथिले। परे परे अतिथि माने मंचासीन होई महाप्रभु श्री जगन्नाथक निकट में प्रदीप प्रज्वलन पूर्वक पुष्पमाल्य अर्पण करथिले। एहा परे गुरुकुल पक्षरु अतिथि मानकु उत्तरीय और पुष्पगुच्छ प्रदान करा जाई सम्मानित करा जायथिला। अतिथि माने निज निज अभिभाषण प्रदान करिबा परे गुरुकुलर अध्यक्ष रंजन कुमार चिन्हेरा तांको अभिभाषण रे कहिथिले जे एही गुरुकुल मात्र 2 वर्षर शिशुटीए एही गुरुकुल को आगुआ नेबा पे आपण अभिभावक मानक प्रयास को आज मुंड नुआई सम्मान जणाउछि। एथि सहित कहिथिले जे एही गुरुकुल रे उत्तम शिक्षा दिया जिबा सहित प्रत्येक छात्र छात्री मार्क पछरे न गोड़ाई भल पाठ पढ़ा सहित जड़े भल मनीष गढ़ी तोलिबार प्रयास जारी रखिछि एवं रखिब। सर्वशेष द्वितीय वार्षिक उत्सव सहित साधारणतंत्र दिवस उत्तम अति सुंदर भाव पालन कर समस्त श्रेय अभिभावक मानकु प्रदान करथिले गुरुकुलर अध्यक्ष। परे परे विभिन्न प्रतियोगिता रे कृतकार्य होइथिबा छात्र छात्री मानकु सम्मानित करा जिबा सहित कुनी कुनी छात्र छात्री मानक द्वारा सांस्कृतिक कार्यक्रम परिवेषण करा जायथिला। सर्वशेष अतिथि मानक सहित अभिभावक छात्र छात्री माने शिक्षक शिक्षयित्री और कर्मचारी माने एकाठी मिसी प्रीति भोजन करथिले। एही कार्यक्रम को परिचालना करिबारे गुरुकुलर समस्त शिक्षक शिक्षयित्री और कर्मचारी माने पूर्ण सहयोग करथिले। अति सुंदर भावे मंच परिचालना करथिले गुरुकुलर शिक्षक संजय सार। आज साधारणतंत्र दिवस डीएवी गुरुकुल बहुत बड़ा प्रोग्राम करा जायछि। एथिरे समस्त छात्र छात्री अभिभावक डका जायछि। आउ बेसिकली हमर गेस्ट भी बहुत आसथिले। हमर सोशल मीडिया भाई मान उपस्थित थिले। आउ मीडिया भाई मान संपूर्ण भाव ये उपस्थित अच्छा। तो जाइ हो प्रोग्रामटा बहुत भल रही। आ गोटे मन छुआ भाई समस्त आप्रोप्रिएट है प्रोग्राम हो। डीएवी गुरुकुल शिक्षा आगू शिक्षा पद्धति केवल उच्च रही। हाँ निश्चित भाव में शिक्षा बहुत आगू अच्छी उच्चतर अच्छी हम आगू जार जना पड़ू तार प्राइवेसी निश्चित भाव भल रही। आगे परिचय रखुन। रंजन कुमार सिन्हा डीएवी स्कूल चेयरमैन। आज्ञा आज पवित्र साधारणतंत्र दिवस सहित आपण विद्यालय द्वितीय वर्ष वार्षिक उत्सव पालन करा तो सबुठी डीएवी देखा मिले। तो एथर डीएवी गुरुकुल जोटा कि गोटे नुआ धारार तो एभली चिंताधारा नेले कि यार प्रथम करी आरंभ करने कौन पर चेष्टा कले। आमर डीएवी दुईटा पार्ट अच्छी गोटा डीएवी गोटा डीएवी गुरुकुल। डीएवी पार्टा केवल इंग्लिश टू इंग्लिश तेणु ब्रह्मगिरी गोटे जेहेतु आम गोटे एजुकेशनल हब ब्रह्मगिरी लोक डेभलपमेंट सागे किसी ओडिया मिसिकी रहिबा चिंता करी तेणु डीएवी गुरुकुल को आम एठिक आनिलु जहाँद्वारा कि पिला माने सबु प्रकार शिक्षा पाइपर यथासंभव ऐतिहासिक पारंपरिक इकोनोमिकाली सब प्रकार शिक्षा ये आम देपर।
ତ ଆପଣ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ଆଜି ଆପଣଙ୍କର ଦେଖୁଥିଲୁ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ପୂର୍ବ ଚିତ୍ର ଗୁଡ଼ିକ ଆପଣ ସେଥିରେ କହୁଥିଲେ ଯେ ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ଏବଂ ମାର୍କ ପଛରେ ନ ଗୋଡ଼େଇକିରି କେମିତି ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ଯେଉଁ ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଉଛି ତାପରେ କ'ଣ କହିବେ? ଗୋଟେ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ଏଠି ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ହେବାର ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଉଛି କିନ୍ତୁ ମାର୍କ ପଛରେ ଗୋଡ଼େଇବାର ଦିଆଯାଉନି। ହଁ, ଯଦି ଗୋଟେ ପିଲା ସୁଚାରୁ ରୂପେ ଠିକ୍ ଭାବରେ ମଣିଷ ହୋଇପାରିଲା ସେଇଟା ହେଉଛି ଆମ ପାଇଁ ବଡ଼ ଗୌରବ। ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ହାସଲ କରିବାଟା ଯେତିକି ଗୁରୁତ୍ୱ ନୁହେଁ, ଏଜୁକେସନ୍ ଉପରେ ଗୋଟେ ପିଲା ଯାଇକି ଆଜି ଓଡ଼ିଶାରେ ନାଁ କମେଇବା ସେତିକି ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ। ସମସ୍ତେ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ପାଇଗଲେ ଯେ ସମସ୍ତେ ସାର୍ଟିଫିକେଟ୍ ପାଇଗଲେ ଯେ ଜଣେ ଅଭିଜ୍ଞ ହେଇଯିବ ଏ ଚିନ୍ତାଧାରା ଆମ ସ୍କୁଲ ତରଫରୁ ଏଇଟା ଠିକ୍। ଏଇଠି ପରିଚୟ ମୁଁ ତତ୍ତ୍ୱକବି ବିଭୁଦତ୍ତ ଭିକାରୀ ଚରଣ ଜେନା। ଆଜ୍ଞା, ଆଜି ପବିତ୍ର ଗଣତନ୍ତ୍ର ଦିବସ ଜାନୁଆରୀ 26 ଏବଂ ଏଥିସହିତ ଆମର DAV ଗୁରୁକୁଳର ଦ୍ୱିତୀୟ ବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ ମହା ଆଡ଼ମ୍ବରରେ ପାଳନ କରାଯାଇଛି। ଅତିଥିମାନଙ୍କୁ ନେଇ କୁନି କୁନି ପିଲାମାନଙ୍କୁ ନେଇ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ମଧ୍ୟ କରାଗଲା। କ'ଣ କହିବେ ତା ଉପରେ? ଆଜ୍ଞା, ମୁଁ ଆଜି DAV ଗୁରୁକୁଳ ବ୍ରହ୍ମଗିରିର ଦ୍ୱିତୀୟ ବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ ଏବଂ ଆମ ଭାରତର ଜାତୀୟ ପର୍ବ 77ତମ ସାଧାରଣତନ୍ତ୍ର ଦିବସର ଅତିଥି ରୂପରେ ଯୋଗ ଦେଇଥିବାରୁ ମୁଁ ଆଜି ଧନ୍ୟ ମନେ କରୁଛି ନିଜକୁ। କାରଣ DAV ଗୁରୁକୁଳ ଆଜି ଯେଉଁ ଭଳିଆ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରିଛନ୍ତି, ମୁଁ ଏହାର ପ୍ରତିଷ୍ଠାତା ତଥା ଚେୟାରମ୍ୟାନ୍ ଡିରେକ୍ଟର ମାନନୀୟ ରଞ୍ଜନ ଚିନେରାଙ୍କୁ ଧନ୍ୟବାଦ ଦେବି ପ୍ରିନ୍ସିପାଲ ଏବଂ ସମସ୍ତ ଶିକ୍ଷକ ଶିକ୍ଷୟିତ୍ରୀ ଶିକ୍ଷାକର୍ମୀମାନଙ୍କୁ ଆଉ ଅଭିଭାବକମାନଙ୍କୁ ବ୍ରହ୍ମଗିରି ଅଞ୍ଚଳବାସୀଙ୍କୁ। ଆଜି ଯେଉଁଭଳି କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ଏଠି କରାଗଲେ, ଆମର ଆଜିର ମୁଖ୍ୟ ଅତିଥି ମାନ୍ୟ ତହସିଲଦାର ଏବଂ ବହୁ ପ୍ରଫେସର ଲେକ୍ଚରର ଶିକ୍ଷାବିତ କବି ଭାବୁକ ଆଜି ସମସ୍ତ ଅତିଥି ଥିଲେ ଏବଂ ଯେଉଁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ପିଲାମାନଙ୍କର ଯେଉଁ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ତାହା ଦର୍ଶକମାନଙ୍କର ଯେଉଁ କରତାଳି ଏବଂ ଜାତୀୟ ପର୍ବ 77ତମ ସାଧାରଣତନ୍ତ୍ର ଦିବସର ପାଳନର ଅବ୍ୟବହିତ ପରେ ଯେଉଁ ଉତ୍ସାହ ଉଦ୍ଦୀପନା ଆଜି ଜାଗରୁକ ହେଇଛି, ବହୁତ ଖୁସି ଲାଗୁଛି ଏବଂ ଏଠି ଗୋଟେ ପିଲାର ସର୍ବାଙ୍ଗୀନ ପରିଚୟ ରଖନ୍ତୁ। ମୁଁ ହେଲି ଟିଚର ରିପ୍ରେଜେଣ୍ଟେଟିଭ ସଞ୍ଜୟ କୁମାର ଚିନେରା, BA B.Ed with PG in English। ତ ଆପଣଙ୍କର ଯେଉଁ ଆଜି ବିଦ୍ୟାଳୟ DAV ଗୁରୁକୁଳର ଦ୍ୱିତୀୟ ବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ ସହିତ ସାଧାରଣତନ୍ତ୍ର ଦିବସ ପାଳନ କରାଯାଉଛି, ତ କ'ଣ କହିବା ଉପରେ? ଆଜି ଆମର ସାଧାରଣତନ୍ତ୍ର ଦିବସ ଆମର ଆଡ଼ିସନାଲ୍ ତହସିଲଦାର ଆସିକି ଫ୍ଲାଗ୍ ହୋଷ୍ଟିଂ କରିଥିଲେ ଏବଂ ଏହି ଦିବସଟାକୁ ମନେ ପକାଇବା ପାଇଁ ଆମେ ଛୋଟ ଛୋଟ ପିଲାଙ୍କୁ ନେଇକି ଏକ ନୃତ୍ୟ ପରିବେଷଣ କରିଥିଲୁ, ଯାହାଫଳରେ କି ଆମ ଆନୁଆଲ୍ ଫଙ୍କସନ୍ କହୁଛୁ ଏବଂ ଆନୁଆଲ୍ ଫଙ୍କସନ୍କୁ ବହୁ ସମାରୋହରେ ବର୍ତ୍ତମାନ ପାଳନ କରାଯାଉଛି। ଆପଣ ଯେଉଁ ବର୍ତ୍ତମାନ ଦ୍ୱିତୀୟ ବର୍ଷ ବାର୍ଷିକ ଉତ୍ସବ ପାଳନ କରାଗଲା, ବର୍ତ୍ତମାନ ପିଲାମାନେ ସାଂସ୍କୃତିକ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କଲେ ଏବଂ ଆଗରୁ ପିଲାମାନେ ଯେଭଳି ସବୁ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ କରିଥିଲେ ତାପରେ ଆପଣଙ୍କର ପୁରସ୍କାର ବିତରଣ କରାଗଲା, କ'ଣ କହିବେ? ଆମର ଏଠି କେବଳ ପାଠ ପଢ଼ା ଯାଉନି, ଏକାଡେମିକ୍ ସେକ୍ସନକୁ ଧ୍ୟାନରେ ରଖିବା ସହିତ ଆମେ ପିଲାଙ୍କର ଏକ୍ସଟ୍ରା କରିକୁଲାର ଆକ୍ଟିଭିଟି, ସ୍ପୋର୍ଟସ୍, ମ୍ୟୁଜିକ୍, ଡ୍ୟାନ୍ସ, ଆର୍ଟ ଆଣ୍ଡ କ୍ରାଫ୍ଟ, ଡ୍ରଇଂ ଏସବୁ ଜିନିଷ ଆମେ ବହୁତ ପିଲାଙ୍କୁ ଦେଉଛୁ। କାରଣ ଗୋଟେ ପିଲା ଖାଲି ପାଠ ପଢ଼ିଦେଲେ ଯେ ସେ ବଡ଼ ହେଇଯିବ ସେଥିପାଇଁ ପିଲାଙ୍କର ଯେଉଁ ଇନର୍ ନଲେଜଟା ଅଛି ଯେଉଁ କ୍ଷେତ୍ରରେ, ସେଇ କ୍ଷେତ୍ରରେ କେମିତି ସେମାନେ ଉନ୍ନତି କରିବେ ସେଥିପାଇଁ ଆମେ ସବୁ ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର କମ୍ପିଟିସନ୍ ରଖିଥିଲୁ ଏବଂ ସେଇ କମ୍ପିଟିସନ୍ରେ ଆଜି ପ୍ରାଇଜ୍ ପତ୍ର ଦିଆଯାଇଥିଲା ଚିଫ୍ ଗେଷ୍ଟଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ। ଆପଣଙ୍କୁ ବର୍ତ୍ତମାନ ଆଉ ଗୋଟେ କୋଶ୍ଚିନ୍ ରହିବ ଯେ ଆପଣଙ୍କର ଏଠି ବିଦ୍ୟାଳୟରେ କେବଳ ପିଲାମାନେ ମାର୍କ ପଛରେ ନ ଗୋଡ଼େଇ ଗୋଟେ ଭଲ ମଣିଷ ହେବାର ଶିକ୍ଷା ଦିଆଯାଉଛି, କ'ଣ କହିବେ ତାପରେ? ନିଶ୍ଚୟ, ଗୋଟେ ପିଲା ଯଦି ପାଠ ପଢ଼ି ଆଜିକାଲି ଯେଉଁ ପାଠ ପଢ଼ାର ଯେଉଁ ସିଷ୍ଟମ୍, ସେ ସିଷ୍ଟମ୍ ଯଦି ଗୋଟେ ପିଲା ପାଠ ପଢ଼ୁଛି ସେ ପାଠ ପୁରୀରୁ ରମେଶ ସାହୁଙ୍କ ରିପୋର୍ଟ, ସଂଘର୍ଷ TV।